जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अउ ए समय के बड़े खबर आप मन ल बतात हन कांकेर जिला के, जिहां अवैध रूप ले रेत उत्खनन चलत हे। बता दन के क्षेत्र म लगातार धड़ल्ले ले अवैध रेत उत्खनन होथे। कांकेर जिला के चरामा ब्लॉक के ग्राम उड़कुड़ा म नदिया म होवत हे रेत के अवैध उत्खनन। अउ एमा शासन प्रशासन कोनो प्रकार ले सक्रियता नइ दिखात हे। जो रेत उत्खनन हे, माफिया हे, रेत माफिया हे, उमन के हौसला लगातार बुलंद होवत हे। प्रशासन एमा कोनो तरह के कार्रवाई करे म समर्थ नइ हे। कहूं-कहूं तो कार्रवाई करथे, लेकिन जिहां बड़े मात्रा म अवैध रेत उत्खनन होवत हे, उहां प्रशासन के अधिकारी मौजूद नइ हे, ना ही उमन ला कोनो तरह के जानकारी हे। अउ अगर जानकारी होही, त फेर एमा कार्रवाई काबर नइ करत हे, ये बड़े सवाल हे। गाड़ी मालिक मन के का कुछ कहना हे, आवा सुनथन। क्या नाम भैया? रोहिदास कुमार टांडिया। आपको यहाँ रेत निकालने का परमिशन किसने दिया था? ये गांव के मुखिया लोग यहाँ से निकाल रहे हैं रेत। कौन गांव के मुखिया जो, उसका नाम? उड़कुड़ा का है नेताम, एग्जैक्ट नाम तो मुझे भी नहीं पता। रॉयल्टी भी काटते हैं? हाँ, रॉयल्टी 200 रुपये लेते हैं ट्रिप पीछे। तो आप लोग कब से यहाँ निकाल रहे हैं? मैं आज ही आया हूँ, अपने वो क्या बोलते हैं, गौठान के लिए ले जा रहा हूँ रेत को। अच्छा, तो वर्मी शेड बन रहा है ना, वहीं पे ले जा रहा हूँ। कितना ट्रिप मार लिया अभी तक के? आज फर्स्ट ट्रिप है दोस्त। ज्यादा जानकारी बर हमर विशेष सहयोगी जुड़त हे कांकेर ले, टोकेश्वर साहू जी। टोकेश्वर जी, अवैध उत्खनन के मामला हवय, कोन तरह के जानकारी हे आप मन के पास, कहां लंग ये अवैध उत्खनन होवत हे अउ कतेक दिन ले चलत हे? टोकेश्वर जी। जी, मैं बताना चाहूँ सर, यह हमर कांकेर जिला के ग्राम उड़कुड़ा के मामला हरे और ओमा जो नदिया पड़थे, अलगरा वाला नदिया, ओमा लगातार एक महीना ले सर वहाँ ट्रैक्टर द्वारा रेत ला उत्खनन करे जाथे, वो अलग अवैध तरीका ले करे जाथे, ना ही राजस्व विभाग द्वारा ले या फिर सरकार के द्वारा ले कोई वहाँ रॉयल्टी काटे के प्रावधान घलोक नहीं हवे सर। तभो ले वहाँ 200 रुपये रॉयल्टी लेके लोगन मन, उड़कुड़ा गांव के लोगन मन ह वहाँ रेत ला निकाले। जी। टोकेश्वर जी, जानना चाहबो के ये जो रेत उत्खनन करे जात हे, काखर द्वारा करे जात हे अउ लगभग कतेक क्षेत्र ला अपन कब्जा म कर लिए हे अउ कब से करत हे उमन ये सब काम ला? लगभग एक महीना ले जारी हवय सर, वहाँ जारी हवय वहाँ रेत उत्खनन हा। और ये गांव के लोगन मन हा 200 रुपया रॉयल्टी काट के, जो ट्रैक्टर मालिक हवे, ओमन बतात हवे कि 200 रुपया रॉयल्टी काट ले यहाँ ले रेत निकाले ल देवत हवे करके। तो एकर ले साफ जाहिर होवत हे कि सर, उड़कुड़ा गांव के लोगन, यहाँ के जो प्रमुख लोगन मन हे, मुखिया मन हवे, उनकर द्वारा वहाँ रेत उत्खनन करे जात हे। जी। जी, टोकेश्वर जी, अउ का का गाड़ी म उमन उपयोग करथे अवैध उत्खनन म? लगभग कतेक ट्रैक्टर इहां से रेती उत्खनन करके ले जाथे, अउ ये सब काखर द्वारा करे जाथे, कोन कोन लोगन शामिल हे एमा? रोज रोज सर, ओमा सुबह कुन 5 ले 6 ट्रैक्टर वहाँ रोज लगे रहथे। वहाँ उड़कुड़ा गांव के जो प्रमुख हवे, जो पंच हैं या सरपंच जो भी हैं, प्रमुख हैं, उनकर द्वारा ही वहाँ रेत उत्खनन करवाए और उनकर मन के कहना, मालिक मन की हमन हा गौठान म रेत ला लेके जाथन, तभो ले हमन 200 रुपया रॉयल्टी पटा के ही यहाँ रेत निकाले ल पड़थे, अइसे कि उनकर मन के कहना हवे। तो उड़कुड़ा गांव के लोगन मन ही वहाँ रेत खदान ला चलात हवन सर, पर वहाँ कोई प्रकार के सरकार द्वारा आवंटित नहीं करे गए हे रेत खदान ला, तभो ले वहाँ रॉयल्टी निकाल के गांव के मन ह, लोगन मन, प्रमुख मन ह अपन जेब ला भरत हवय। जी। जी, जी, टोकेश्वर जी, बिल्कुल, ये तो बड़े मामला हे रेत उत्खनन के, अउ ये सब म प्रशासन अउ प्रशासन का लगातार ध्यान देहे के जरूरत हवय। अउ टोकेश्वर जी, अभी ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। फिर कुछ खबर म जुड़बो आपसे। त रेत उत्खनन के लगातार मुद्दा ह बढ़ते जात हे। लगातार रेत उत्खनन पूरा छत्तीसगढ़ के संगे संग पूरा जिला, हर जिला, छोटे-छोटे ब्लॉक म रेत उत्खनन के मामला देखे ल मिलथे। अउ शासन प्रशासन तो कार्रवाई करथे, लेकिन कई-कई जगह म चूक जाथे। ये बड़े सवाल हे। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।